नाज़रीन खबर ने अपडेट जे सिलसिले की अॻिते वधाईंदे ख़बर शामिल कंदासीं। मोरो ख़बर शामिल कई थी। मोरो सिंध जी तासीं दिलताफ़ सुमरो जी रिपोर्ट मुताबिक़ मोरो में हद दख़लनि ख़िलाफ़ ग्रैंड ऑपरेशन छपरा ऐं दुकान ॾाहे पट करे छॾिया आहिनि। एंक्रोचमेंट बर्दाश्त हरगिज़ न कबी। अज़ीज़ रहमान कालोड़ो तालका मोरो में ॿिए मरहले में हद दख़लनि ख़िलाफ़ ऑपरेशन केतिरा ई गैर क़ानूनी क़ाइमु कयल छपरा दुकान दीवारूं ॾाहे पट कया विया, जॾहिं त रेड़ा रिक्शा ऐं ॿियूं गाॾियूं पिण हटायूं वयूं। मोरो शहर में गैर क़ानूनी हद दख़लनि ख़िलाफ़ ॿिए मरहले में असिस्टेंट कमिश्नर मोरो अज़ीज़ रहमान कालोड़ो, DSP सरदार खान चांडियो, SC शोदर्स रजब अली मैतलो, ताज मोहम्मद मंगी, म्यूनसिपल अमले सां गॾु रेवेन्यू अमले तरफ़ां मोरो शहर जे मुख़्तलिफ़ दादू रोड, मे रोड, सिविल अस्पताल रोड ऐं ॿियनि हंधनि तां दुकाननि आॾो क़ाइमु कयल छपरा साइन बोर्ड ऐं कैबिन खे हटाए अॻियां ठाहियल दुकान ॾाथा विया ऐं रेड़ा पिण हटाया विया। असिस्टेंट कमिश्नर मोरो अज़ीज़ रहमान कालोड़ो जो चवणु हो त हद दख़लनि ख़िलाफ़ ऑपरेशन रोज़ जी बुनियाद ते कया वेंदा। वरी इंक्रोचमेंट करण वारनि ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई करे मुक़दमा बि दर्ज कया वेंदा। दुकानदारनि खे खपे त मज़ीद परेशानी खां बचण जे लाइ इंक्रोचमेंट न कनि, पंहिंजे हद में रही कारोबार कनि।